हेलो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज हमर बालोद के स्टार वेद प्रकाश साहू जी के नवा घर के गृह प्रवेश होवत हे, जेकर उपलक्ष्य में हमन पूरा वीडियो ब्लॉग ला कवर करत हन। त आप मन देखत हो गाइस, खीरा हावे अउ पनीर के सब्जी तको बने हे अउ अच्छा अच्छा रायता हे, बहुत मस्त लागिस, हमन खा के देखे हन। ये वेद प्रकाश जी के घर के, वाव, ये हमन चढ़त हन छज्जा में। ओहो, पूजा कक्ष में पहुंच गए हन, पूजा होवत हे। वेद प्रकाश जी ह बहुत दिल से पूजा करत हे, पंडित जी घलो विराजे हे। अउ ये हमर किचन हे, किचन में खाना पीना चलत हे। कहा अभी तो बनत हे, अभी चलत नहीं हे। अउ ये देखो, घर ला आप मन ला कवर करत हों पूरा। ये रूम हे, वेद प्रकाश जी ह किराए के दृष्टि से बनाए हे एला। आप मन देखो, अब का रेट चलत हे, वो तो मोला नहीं पता हे एकर, लगभग 3-4 हजार कहत रहिस हे माता जी ह। हाँ, तो आप मन आ सकत हो। अब यहाँ पे देखो, अब हमन नीचे जात हन। ये देखो, ये है संविक, मास्टर संविक, यहू एक यूट्यूबर हरे। तो ये ह पूजा करत हे, मास्टर संविक अउ ओकर मम्मा। ये देखो, बहुत सुघर तरीका से पूजा करत हे मास्टर संविक ह। ये है सीजी स्टार वेद प्रकाश साहू, थोड़ा से झलक मिलिस हमन ला। ये गोलू भाई है, संविक के भाई। पूरा एंजॉय चलत हे। एकरे मामा के घर पूजा चलत हे। ये देखो, हाँ। अरे, ये कोन हरे? अरे, ये तो वैभव साहू सीजी तबला हरे। ये तो छत्तीसगढ़ी तबला में ही माहौल बनाए हे लइका ह। अरे, का बात हे, बालोद के रहइया हरे, बालोद में रथे ह। अउ अभी पूजा करत हे यहू ह, पूजा चलत हे। एकर तबला कवर आप मन देख सकथो। वीवीएस प्रोडक्शन के मालिक हरे ह, छत्तीसगढ़, वीवीएस प्रोडक्शन छत्तीसगढ़ के। वेद प्रकाश जी अपन घर के बाहर में बढ़िया स्वास्तिक बनात हे। अउ स्वास्तिक ह अतेक सुंदर हे, जेकर कोई हद नहीं हे। मतलब बहुत सुंदर, बहुत सुंदर तरीका से बना हे वेद प्रकाश। वैसने गाना मन ला भी बनात रथे अपन, अउ वैसने सुंदरता लेके स्वास्तिक ला तको बना हे। अभी एमा लिखे के अउ बाँचे हे एक कनी, जेमे लिखाही आप मन सब झन जानथो, शुभ लाभ के। ओकर बाद हमन आप मन ला आगे ले चलबो। अब टाइम आ गे हाथा दे के। जैसे आप मन ला पता है कि हमर छत्तीसगढ़ी गढ़िया अमृत का ले रहा हूँ। कितना खुश लगत हे पूजा के बाद। ये देखिए, ये प्रसाद, प्रसाद ला बनाए हन। आप मन घलो देख सकथव हमर कल्चर ला। और देखिए, ओकर घर कितना अच्छा दिखत हे, लाइटिंग वाइटिंग पूरा डेकोरेट करे हे। तो संगवारी हो, मिलथन हमर नेक्स्ट ब्लॉग मा। तब तक जय जोहार, जय छत्तीसगढ़, हैप्पी दिवाली।